अभी तक न्यू ना देखो, न्यू नहीं पता के बेटा है कैसा। भाई बेटे की सुण भाजी आई, ओए 10-15 डंग धर के। पूरणमल के दर्श करण की समय लई समर के। पूरणमल के दर्श करण की समय लई समर के। अर बेटे की सुण भाजी आई, 10-15 डंग धर के। पूरणमल के दर्श करण की समय लई सै मर के। पूरणमल के दर्श करण की समय लई सै मर के। और पहले ते राणी के दिल में, फिर पहले ते राणी के दिल में, पहले तो राणी के दिल में ख्याल नहीं कोई गंदा। ड्योढ़ी ऊपर नजर पड़ी, देख्या पुणवासी का चंदा। पूरणमल का रूप तेज, मौसी का रह गया मंदा। पकड़ काळजा मोसण लागी, पड़्या इश्क का फंदा। पकड़ काळजा मोसण लागी, पड़ा इश्क का फंदा। अरे जैसे किसी शिकारी ने, जैसे किसी शिकारी ने मार दुखाड़ा भर के, पूरणमल के दर्श करण के सै मर के, पूरणमल के दर्श करण की सै मर के। अरे पूरणमल का रूप देख के प्रेम गात में जागे। अकलमंद दिन सुख तै काटे, मूरख डूबण भागे। कितने दिन मेरे सुणी राम ने, आज भाग मेरे जागे। जोट पति तै कोन्या मिलती, हम सुसर बहू से लागे। जोट बहू से कोन्या मिलती, हम सुसर बहू से लागे। मेरा बूढ़ा बालन में जवान सिवासण ओ। अरे बूढ़ा बालम जवान सिवासण, न्यू के मर्या जा घर के। पूरणमल के दर्श करण के सै मर के, पूरणमल के दर्श करण की सै मर के। अरे पूरणमल का रूप देख के, पूरणमल का रूप देख के, चोट काळजे लागी। कोण खींच के काढण लाग्या, जान फंद में फैगी। बेमाता ने गलती कर दी, कसर भाग में रहगी। जोड़ी जोगम जोग मिल र मत भूल ते बेटा कहेगी। जोड़ी जोगम जोग मिले मत भूल से बेटा कहेगी। अरे बेटे आळा फर्क राम, बेटे आळा हरफ राम मत फेर गवैये मुख ने। पूरणमल के दर्श करण की सै मर के, पूरणमल के दर्श करण की सै मर के। राणी न्यूनादे के मन में पहले कोई ख्याल गंदा नहीं था, लेकिन बताते हैं, जब पूरणमल से नजरें मिली तो मौसी न्यूनादे एकदम पागल सी हो जाती है, मोहित हो जाती है। और पूर्णमल का हाथ पकड़ के भीतर महल में लेगी। अब पूर्णमल सोचता है कि तेरी मौसी माँ वाला लाड प्यार दिखा रही है, अंदर चला जाता है। राणी नूना दे नू सोचे, ओहो, काबू में आ गया, जिब्बे तो भीतर आया है। सजनो, के बोली राणी नूना दे? और कर दे पूरी आस बणे नै मेरी नणद के भाई, तेरे कैसा मर्द मिले तो हो जा सफल कमाई। मात पिता मेरे डूब गए, कुछ ना पार बसाई। डूब गए माँ बाप मेरे, मैं तो बूढ़े गैल्या ब्याही। डूब गए माँ बाप मेरे, मैं बूढ़े गैल्या ब्याही। अरे कह लख्मीचंद बेटा कहगी ओ, कह लख्मीचंद बेटा कहगी। अरे मैं तो भूल बिसर के पूरणमल की दर्श करण की समय लई सै मर के, पूरणमल के दर्श करण की समय लई सै मर के। ओ पूरणमल के दर्श करण की समय लई सै मर के। मर के। नूना दे के चरणों में पूरणमल बेटे का नमस्कार। ए मौसी। कौन? राम राम। राम राम। अरे पहरेदार, ओ पहरेदार, मैं मेरी मौसी नूना दे के कक्ष में आया हूँ। कहीं मैं पहली बार आया हूँ ना? हाँ। कहीं मैं किसी दूसरे कमरे में तो नहीं बड़ गया, किसी दूसरे महल में? नहीं। मेरे पिता सलेभान का इकलौता बेटा हूँ मैं। बिल्कुल। और मैं अपनी मौसी के दर्शन करने आया हूँ। हाँ। एक बार राणी से जरा पूछ के तो आ, क्या वो मुझे अपने दर्शन देगी? अरे राणी साहिबा। कौन? अरे कृष्ण मुरारी, म्हारी वेदना नै मेट। कृष्ण? हाँ, वो नहीं। हाँ। पहरेदार। अच्छा, पहरेदार। हाँ। हाँ, बता, के बात है? आपके दर्शन करना चाहता है। मेरे दर्शन करना? बिल्कुल, भोरा से निकला है, तपस्या करके निकला है। कौन है? भगत पूरणमल। ये तो मैंने नाम भी पहली बार सुना है। अरे देख्या पाछे तो मोहित हो जाए, तेरे कुत्ते है फैल हो जाएंगे। ओ पहरेदार, इज्जत से बात कर तमीज में। अरे देखना, मणि चमकती है। अच्छा। भगत है। अच्छा। एक बार देख तो ले, देखते ही भूख मिट जाएगी। चल बुला। अभी। अरे। हाँ पहरेदार। जाओ, मुश्किलां ही इजाजत मिली है, जाके दर्शन करके जल्दी आना। मुझे लेके चल, मैंने अपनी मौसी देखी नहीं है। आओ, आओ, हाँ। आओ। ये खड़ी। मौसी जी। अरे? मैं आपका बेटा पूरणमल हूँ। मेरा बेटा? आपकी बड़ी बहन इंसरा दे हूँ तो मैं उसका बेटा। ये कब पैदा हो लिया? आप मेरी मौसी लगती हो। वो भी इतना बड़ा बेटा? मासी, माँ के जैसी लगती हो। मासी? माँ के जैसी मासी, मौसी। मौसी? हाँ। अच्छा जी, तम बताओ, मैं इसकी मौसी लागू? मैं इसकी माँ लागू कोई? अरे, मैं नू कह रही, कम से कम उम्र देख के तो बात कर, साइज देख, साइज। साइज? और ओ पहरेदार। हाँ। तू कैसे इंसान को लेके आया है? इसको पता ही नहीं है इसकी उम्र। ये मुझे क्या समझ रहा है? क्या कह रहा है? ये मुझे मौसी कह रहा है। अरे बुआ कह दे, बुआ। ए! ये मौसी से चिढ़ती है। ये मुझे माँ कह रहा है। अरे माँ से तो और भी दर्जा ऊपर दिया है, बुआ तो ठीक है, क्योंकि यहाँ मेरे फूफे घणे हैं। अरे पागल, मेरी अभी इतनी उम्र थोड़ी है। मैं सलेभान का बेटा हूँ, सलेभान की घरवाली या मेरे बाप की भाण क्यूकर बन जाएगी भाई? गड़बड़ कर रही है ये। तो तू गड़बड़ करे है बुआ। अरे मैं तो ये माँ से तो राजी नहीं हो रही, मखा बुआ ए तै काम चाल ज्या। ओ पहरेदार, तू बाहर चल, अब मैं इससे बात करूंगी। माता जी, माता जी प्रणाम। आजा तू अंदर आजा, मैं बताऊंगी तुझे। माता जी के बच्चे, आजा। आ गया। एक बात बता। हाँ। मैं तेरी कहाँ से माँ लगती हूँ? आप मेरे पिताजी की छोटी घरवाली हो। अच्छा। तो आप मेरी माँ हुई। छोड़ इन्हें बात ने। और सुना। नहीं, नहीं, माँ मार दे, बाळक के क्या दिक्कत है? मन्ने कोई दिक्कत नहीं, तू हाथ पकड़ चाहे। हाँ, हे। अरे पागल। मेरी छाती में चुटकी भर ली। चुटकी? अभी तन्ने पता नहीं मैं के के कर दूंगी। पर इधर आ। सुन मेरी बात सुन। तेरे विचार गलत लगते हैं। मैं तेरे इस रूप हुस्न को देख करके मैं तेरे पे मोहित हो गई पागल है, और तू मुझे माँ-वाँ मत ना कह। और के कहूँ? एक बार डार्लिंग कह दे। हैं? डार्लिंग। ए मौसी, थोड़ी शर्मा जा। प्यार से धक्का मार, प्यार से। ये सिद्ध बाबा देख रहा है, ये लोग सुनेंगे। क्या सुनेंगे? तेरे जन्म कर्म में थूकेंगे। कोई बात नहीं, गेट बंद कर देती हूँ, तू अंदर आ पहले। नहीं मौसी, नहीं, नहीं, मैं नहीं अरे तू महल के अंदर आ एक बार। मैं बाहर ही। सुन ले मेरी बात। सुन ले। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। लेकिन क्या? तू नीत डिगावे पूत पे। हाँ? ठीक बात कहूँ तो ताली बजाना। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे। ए मौसी क्यों लाचार करे? आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। नीत डिगावे पूत पे। अच्छा। तू नीत डिगावे पूत पे। मत ना तू लाचार करे। आजा। आजा। कोन्या। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। देख पागल है, मौसी ओसी में कुछ नहीं रखा। मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, फायदे में। मौसी, तू गलत कर रही है। क्या गलत कर रही हूँ? मुझे परेशान कर रही है। अरे, तेरे बाप की मेरी जोड़ी नहीं मिलती। फिर? तेरा बाप हो लिया बुड्ढा। फिर? जोड़ी तो तेरी मेरी मिलती है। अच्छा। हाँ। अच्छा, तेरे बाप ने भी जोड़ी मिलाई होगी, तेरी माँ ने भी किसी और, जब तू पैदा हुई है। तो उनकी जोड़ी तो बढ़िया है ये। गलत बात। तू मेरे बाप तक मत ना पहुंच, ना तन्ने चट्टा दूंगी मैं। तू मेरे बाप को गलत बुड्ढा मत कह। मैं कह सकती हूँ, मैं उसकी लुगाई हूँ। तो माता जी, मन्ने माफ कर। मतलब मेरी बात ही मानने का नहीं? मुझे जाने की आज्ञा दे, मैं जा रहा हूँ। नहीं जाएगा तू बिना मेरी इजाजत के। या कुंडी खोल दे। नहीं खोलूंगी, इसमें तो ताला और लगाऊंगी अभी। ओ पहरेदार। पहरेदार, अंदर मत ना जी, काटूंगी तने। हेलो। मैं तो कमरे में मूंद दिए ने। अरे पूर्णमल भगत जी, एक बात बताऊं? हाँ। चांदनी चौक का फुहारा ना होता तो इंडिया गेट का नजारा ना होता। और इन बीरबानियों ने, लड़की ने, अगर फैशन ने इस देश को बिगाड़ा ना होता तो मेरा यो नौजवान आवारा ना होता। संभल के चलना भगत पूर्णमल, मने इसके चरित्र दिख रहे हैं। वाह। कुछ गड़बड़ में हो सकती है। तेरे तो पहरेदार भी जाने तने। सुन ले मेरी बात। तेरा रूप देख के, ओ तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट। और चाल सेज पे पूरण कर ले भोट। बेटे पे मत धरे पाप की पोट। अच्छा। बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में। अच्छा। तू डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में, मत ढीली पतवार करे। आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। के, बताओ जी? के कर दिया तेरे बाप ने? तेरे डांस ने देख के तो ये दोनों पां टूट रहे, इसमें भी जोश आ गया, इकी भी नाड़ हाले है। अर जो तू रोज 1 घंटा मेरे बाप आगे नाच दे तो वो बूढ़ा कद रहे? अच्छा। हाँ। मतलब सारे काम मैं ही करूं? हे मौसी, हैं? जुल्म मेरे पे ना करे। अच्छा। मैं तो भगत जी आदमी हूँ। कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पर बो चुके, कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पर बो चुके, और आप हमारे हो ना हो, लेकिन हम आपके हो चुके। तेरी पहली लाइन ही गलत है। क्यों? कृष्ण, इश्क के मोती बना के या जमीन पे बो चुके। अरे किमे गेहूं बो ले, बाजरा बो ले, कुछ खाण ने तो बो ले, यो अच्छा बीज बोया तने इश्क का। देख, हमेशा इसकी नीयत खाणे पीणे में ही रहेगी। मेरी बात सुन। खा खा के बतेरा सांड हो रहा है, अब कुछ कर ले। तेरे सिर पे पाप चढ़ेगा। कैसा पाप? बेटे के बदनीत। बेटा? हाँ। कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। भाई, या तो मर रहेगी। कोन्या। सुन मेरी बात। हाँ। और तेरा मेरा, तेरा मेरा मिले सही से जोड़। जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। और चाल सेज पे पूरन कर ले भोग। पाप करूं मने थूकेंगे सब लोग। पाप करूं मने थूकेंगे सब लोग। अच्छा, क्यों? इस माँ बेटे के प्यार में। अच्छा। इस माँ बेटे के प्यार में। तू मत ना री मौसी खार करे। आजा, आजा, आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरन। ओ पूरन, ओ पूरन, ओ पूरन, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। देख, अगर तू मेरी नहीं बात मानेगा ना, देख, दो दो सांप है और ये सपेरा है, डस जांगे तुझे, डस। ओ नाग देवता, क्यों माटी खराब करे? तेरे में जहर कोनी रहा है। तू तो फुफाटे मारे है। अरे इसकी तो देखो मासी जी टाट, टाट में तो बाल इसे उड़ रहे हैं, जाणू लुकमा जाड़े पाड़ रखे हैं। मेरी बात सुन, अगर तू मेरी बात नहीं मानेगा, पहले नू बता, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। नहीं मानेगा मेरी बात? ना। अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरन, तो तुझे शायद पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के? हाँ। औरत का पता नहीं मौसी, पर तेरा पता है। मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा सकती हूँ अभी, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मन्ने तेरा देख लिया, सारा रूप देख लिया। कहाँ देखा अभी? तू एक नंबर की चंडालनी है। ओए! एक नंबर की काली माता है। तू तो नाश करने वाली है। तेरा नाश जरूर होगा अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। बेशक 10 बार हो जा, पर मैं गलत बात नहीं मानूंगा मौसी। मतलब नहीं मानेगा? ना। मौसी को ऐसे ही छोड़ के जाएगा तो तड़पती हुई। अच्छा, आग लाग रही है? यस। ले तो ले, आग लाग रही, पानी गेर के बुझा दे। मन्ने माफ कर। चल भाई चल। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेल। मैं जाणू सूं हो तेरी या विष की बेल। मैं जाणू सूं हो तेरी या विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। के बोली, दोबारा बोल। इस छम्मा की तू, इस मौसी की तू कस के घाली नकेल। बात सही कहूं तो आपका तालियों का आशीर्वाद चाहूंगा, दोबारा बोल। धन्यवाद। इस छम्मा की तू कस के घाली नकेल। अमित चौधरी, अमित चौधरी, कह अमित चौधरी मूंगा में न लिकड़े तेल। अमित चौधरी मूंगा में न लिकड़े तेल। कह अमित चौधरी मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रटनाम ने, कैलाश चंद रटनाम ने, ना मौसी गलत विचार करे। किसते, किसते, किसते तू बतलावे? कती ना शर्मावे। अरे किसते तू बतलावे से? ना शर्मावे, किसते तू बतलावे से? कती ना शर्मावे से, किसते तू बतलावे से? कती ना शर्मावे से। ना दे। रे। देखना। रे कुण रोवे है यो? मुकान आला का टेम्पू कड़े तै आ गया? पहरेदार। तेरा न रोवे है कदे मखा मुकान आला का टेम्पू आ गया हो। इस कमरे के अंदर ना दिया है ना बाती, अंधेरा गुब्बार महल है। और यहाँ रोने की आवाज, ऐसा लगता है कि मेरी रानी रो रही है। मैं देखूं हूँ जाके एक बार तो। लुक मा। हाँ, देखी जाके। कौन है? अरे महाराज, ये तो रानी साहिबा है। हैं? रानी साहिबा। रुक एक मिनट। रानी न्यू ना दे। ए रानी न्यू ना दे। अरे, हाथ भी नहीं लगाने दे रही। क्या तेरे पेट में दर्द है? पोटी पाटी करके आओगी? के कब्जी लाग रही है? फिर रे भूंडे मुंह की, रोवे क्यों है? खड़ी हो, चल। महाराज! ये महल, ये तेरे लायक थोड़ी, रंग महल में चल। मुझे हाथ मत लगाओ महाराज। कमाल करो, और हाथ के मैं ताऊ के जाके लगाऊं? अरे तेरे लगाऊंगा, तू मेरी रानी है, पत्नी है मेरी। महाराज। हाँ। आज मैं महाराज उठने के लायक नहीं हूँ। मैं समझ गया, समझ गया। तू नाचे है कूद कूद के, तेरे मसकोड़ आ गई। ना, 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 महाराज, नहीं। और? अरे, मैं किसी के मुंह दिखाने के लायक नहीं हूँ महाराज। ओहो, फिर तेरी धरण डिग री है। हाँ। हैं? चल। नहीं महाराज, नहीं। महाराज। हाँ। क्या आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? कैसी वेशभूषा? खड़ी होवे दिखावे तो मैं देखूं। देख महाराज। मेरी रानी, ये क्या हो रहा है? देख महाराज। तेरे बाल, बाल किसी डाकण चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरे कपड़े पाटे पड़े हैं। हाँ। हे रानी न्यू ना दे। हाँ। ये कपड़े मिट्टी में भंडे पड़े हैं। महाराज। यो क्या हो गया? ये मिट्टी में आपे नहीं बंधे महाराज, कोई इन्हें भांड दिया। अरे खोल के बता दे गोरी, खोल के दिखा दे गोरी। अब तू भी देखेगा। हैं? महाराज, कोई और भी देख गया। रानी, रो मत। अरे मेरी किस्मत। खोल के बता दे गोरी, पति के आगे सारी तेरे आसण पाटी लिए पड़ी, तेरे कुणसी सै बीमारी? खोल के बता दे गोरी, खोल के बता दे गोरी, पति के आगे सारी। तेरे आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सी बीमारी? आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सी बीमारी? अरे साधु संत गरीबां पे मेरी गोरी दया करे थी। तन मन धन की सब बातां ने पति के आगे करे थी। तन मन धन की सब बातां ने पति के आगे करे थी। हंसी खुशी ते बात करे थी, हंसी खुशी से बात करे थी। क्यों आँख्यां में जल जारी, आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सी बीमारी? आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सी बीमारी? मेरे से कोई छुपाव नहीं है। छुपाव? और पति से पत्नी का कोई छुपाव होना भी नहीं चाहिए। अच्छा। मैं देख रहा हूँ तू कहते हुए, बताते हुए तू शर्मा रही है। महाराज। शर्मावे मत। हाँ। इसलिए शर्मा रही हूँ महाराज, अगर मैंने तुझे सारी बात बता दी महाराज खोल के, तो महाराज तेरी भी नाड़ नीचे को हो जाएगी, तू भी शर्माएगा महाराज कि ऐसा कैसे हो सकता है महाराज। सारी बात खोल के कह दे, सारी बात खोल के कह दे। फीका चेहरा क्यों सै, दीवा बत्ती नहीं महल में, घोर अंधेरा क्यों सै? दिया बाती नहीं महल में, घोर अंधेरा क्यों सै? तेरा धरती के मां डेरा क्यों सै? धरती के मां डेरा क्यों सै? तज के पलंग निवाड़ी, आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सै बीमारी? आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सी बीमारी? पहरेदार, इधर आ। मैंने तेरी ड्यूटी लगा रखी है न्यू ना देखे महल के बाहर। ये कहती है कि कोई आया, इसके साथ बदतमीजी करके गया है, ये कौन सी बात है? महाराज, ये पहरेदार किसी काम का नहीं। ये तो पता नहीं के के करता रहा बाहर खड़ा होके, तो ध्यान ही नहीं देता। मुझे पता है, बीड़ी पीने का शौक है, पीछे जाके बीड़ी पीने लगा होगा पक्का। नहीं महाराज, मन्ने इसकी माथा की रेखाओं को देखते हुए पता चलता है, बीरबानी में लाख चरित्र हैं। आहा। इसका पता चलता है कि मांग भर रही हो, सिंदूर ला रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो न्यू बेरा पाट जाए इसकी रजिस्ट्री हो रही है। अरे, इस भगत का क्या पता रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है। तो मुझे चरित्र कोई, आप बचना, मैं ज्ञानी विद्वानी हूँ, कहीं रानी साहिबा मेरे को भी ना मरवा दे। अरे महाराज, आप देश की रक्षा करते हैं। अरे बीरबानी के चरित्र में मन्ना फंसना। वाह, ताली बजाओ बस, जोरदार, बहुत बड़ी बात कही है। चला जा, तेरा चरित्र बड्डे बडेरे कह्या करे सै, हाँ? बड्डे बडेरे कह्या करे सै। तम हो कई किस्म की। अच्छा। किसे तै न करो दोस्ती तोते जैसे चिश्म की। अच्छा। किसे तै न करो दोस्ती तोते जैसे किस्म की। अरे इज्जत ले ये तार खसम की, इज्जत ले ये तार खसम की। इसी हो सै जात थारी, आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सै बीमारी? आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सै बीमारी? हो। और आखिर में प्रेमी सज्जनों, पंडित लक्ष्मी चंद ने बताया गाने के बारे में, सांगियों के बारे में, कि गाना बजाना हंसी खेल नहीं है, लेकिन ऐसा कोई आदमी भी नहीं है जो गाने बजाने संगीत से अलहदा बचा हुआ हो। हर कोई गायक है, लेकिन गाने गाने में फर्क के बता दिया। हाँ, कह लक्ष्मी चंद, कह लक्ष्मी चंद गाने की राही के सबने पाया करे सै। अपना दिल बहलावण खातर दुनिया मुंह बाया करे सै। अपना दिल बहलावण खातर सै। अरे न्यू के सबने आया करे सै, न्यू के सबने आया करे सै। या गावण की लहदारी, हे आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन सी बीमारी? अरे खोल के बता दे पति के आगे सारी, आसण पाटी लिए पड़ी, तेरे कौन नहीं समझ पाया। हाँ। समझाऊं महाराज? समझाना तो पड़ेगा। अच्छा। मुझे क्यों बुलाया? कोई शिकायत है? शिकायत? हाँ। नू पूछ के, के नहीं है शिकायत। मेरी बात सुन, शिकायत तो सारी कर, लेकिन इस गुब्बार महल में, अंधेरे महल में नहीं, रंग महल में चल, वहां करना। अच्छा। हाँ। नहीं महाराज, आज मैं यहीं पड़ी रहूंगी, यहीं। और यहाँ से महाराज कहीं नहीं जाऊंगी, क्योंकि मेरी कोई इज्जत नहीं है महाराज इस घर में। रानी, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अच्छा। हाँ। मने हाँ। मत ना छेड़े भरतार। अच्छी बात, तन्ने ना छेड़ूं के राम प्रसाद ना छेड़ूं? मन्ने मत ना छेड़े महाराज। बार बार ये अरे मेरे जख्म हो रहे, जख्म। तो दवाई करवाएंगे, पट्टी करवाएंगे। हाँ, घी लगा दे तू मेरे। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे से बोला ना जाती। इस अंधेरे गुब्बार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुब्बार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। अपनी सारी बात बता जो मेरी समझ में आए, फिर मैं फैसला करूंगा। महाराज। हाँ। आपको नहीं पता कि इस महल में कौन आया था? क्या आपको याद है, आपने किसी को भेजा था मेरे महल में? मैंने? हाँ। मैंने किसको भेजा है? नहीं पता। पहरेदार, कौन आया था? कौन आया था पहरेदार? हेलो। कृष्ण बामणा, कौन आया था? इसने के बेरा, ये तो अपनी मस्ती में मस्त रही, तो अपने नशे में रहे। तू ऐसे ऐसे पहरेदार रखता है, तुझे खुद शर्म आनी चाहिए। ये क्या रक्षा करेगा? ये तो अपनी खुद की नहीं कर सकता। एक बार मुझे याद नहीं आ रहा, तू बता एक बार। आपका बेटा। आहा! वो पूरणमल। क्या पूरणमल तेरे पास आया था? आया था। अरे वाह, वाह, मैंने भेजा था। आपने भेजा था। वो उसको मैंने कहा कि बेटे, मौसी के दर्शन करना। हाँ, ये तो बाप बेटे दोनों मिले हुए हैं। और मौसी का आशीर्वाद लेना। आशीर्वाद? हाँ। अरे ले गए हो बढ़िया वाला आशीर्वाद। रानी, मेरी समझ में नहीं आ रहा। हाँ, देख कितना भोला बन रहा है। क्या कहना चाहती है? तू क्या, फिर मैं कहूंगी। हाँ। हाँ, छोरे। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता, उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी कुएं में, तने लाग जा पता, लाग जा पता। हाय बता के खता हुई मेरे पे। मैं इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। मैं इब तक बहुत डरी तेरे ते। मैं अपने घरां डिगर जाती। ए रानी। हाँ। घर में जूत मार ले, बाहर में माणस पंचाती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुब्बार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। दो कौड़ी की भी इज्जत नहीं है महाराज। अगर बेटे पूरणमल पे कोई गलती हो गई तो तू बड़ी है, उसको क्षमा कर। गलती? अरे उसकी छोटी मोटी गलती होती तो मैं माफ कर देती महाराज, तेरे आगे कदे नहीं कहती। अपना हाल, मेरा ये हाल ऐसा नहीं बना होता महाराज, अगर उसकी छोटी सी गलती होती। लेकिन महाराज उसकी गलती नहीं, उसका तो गलता है, गलता। रानी, लगता है तू मेरे बेटे से नाराज है। नाराज? देख, बेटे जैसी माया दुनिया में टोही नहीं मिलती। हाँ। और चार, मैंने तेरे लिए कोई कमी थोड़ी छोड़ रखी है। कमी? हाँ। कमी? अरे तेरे ही बेटा पूरी कर गया कमी सारी। अरे ये बाग बगीचे किले बावड़ी, बाग बगीचे किले बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। अरे तेरे बोलां ने सुण सुण के मेरी छाती के मगात पड़ी मेरे छाती के मगात। हाय तेरे ते बाद कौन प्यारा सै, यो सब राजपाट थारा सै। देख रानी, मेरे गले लग जा। महाराज। मैं तुझे प्रेम करता हूँ। प्रेम? तेरे ते बाद कौन प्यारा सै, यो सब राजपाट थारा सै। अड़े मेरा कोई ना साथी। तन्ने किसने, तन्ने किसने के कह दिया रांड क्यों, रो रो डकराती ऊँट क्यों तले पड़ी मेरी नाड़। मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे भूपाल महल में दीवा ना बाती, ऊँट क्यों तले पड़ी मेरी नाड़। म्हारी लड़ाई हो रही है, तू यार नाग बना कर रहता हो। काल ने तेरे घर रोला हो जाएगा, दूसरा नाग दे दे, ताई ने लाके किसा लागेगा? कृष्ण। हाँ? तू संभाल इसने। अरे, इसके तो टाइट में तो वो है, सर में तो बाल इसे उड़ रहे, जाणु पींग तले की धरती है। रानी न्यू ना दे, देख तू, मुझे पता चल गया मेरे बेटे पे कोई गलती हुई, लेकिन तू नाराज ज्यादा हो रही है। अरे गलती महाराज, मैंने उससे कही कि तू मेरा बेटा है, मैं तेरी धर्म की माँ हूँ। हाँ, बिल्कुल। आजा, मैं तुझे आशीर्वाद दूँ, मैं तुझे अपने हाथों से खाना खिला दूँ। बहुत अच्छी बात है। तू मेरा बच्चा है। लेकिन नहीं, वो नू बोला, अरे तू तो एंडी माल है, एंडी माल। ये क्या होता है? अरे, नहीं पता? माल है? माल बता रहा मुझे, माल। और नू कह रहा, मैं तो तेरे पे मोहित हो गया, अब मैं तेरे साथ में सब कुछ करूंगा। ए रानी! और नू कह गया, जबान संभाल के बोल। मैंने कही, नहीं, नहीं, तू मेरा बेटा है, तू मेरा पूत है। नू कह रहा, नहीं, तू तो मेरी जाने मन है। नहीं रानी, मेरा लड़का ऐसा नहीं। मुझे पता नहीं, I love you, I love you कह रहा था। नहीं रानी, वो लड़का ऐसा नहीं हो सकता। ऐसा ही हुआ मेरे साथ। नहीं। अरे न्यारे न्यारे बैठ गए तो बंदर से घर के, बंदर से घर के। मेरा नू ते मैं फिर जाणू यो पैंडा छूटेगा मर के, छूटेगा मर के। अरे री टुक करके बैठ समाई, थारी दोनों माँ की न बनूं लुगाई। मतलब? मन्ने पता है, तू भी मेरे ते काम चलाएगा, तेरा बेटा भी चलाएगा। हे मेरे राम, अरे पापण, तेरी जीबान में कीड़े पड़ जाएंगे। अरे कीड़े तो उसके पड़ने चाहिए, तेरे बेटे के, जो मेरे गेल ऐसी हरकत कर गया। रानी, शास्त्रों में लिखा है लोगो। क्या? 11 वर्ष से कम उम्र का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। मेरा बेटा तो आज ही 12वें साल में लग गया। अरे सांप का बच्चा के छोटा के बड़ा, जहर तो बराबर हो महाराज। ए रे टुक, रे टुक करके बैठ समाई, थारे दोनों माँ की न बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई, थारे दोनों माँ की न बनूं लुगाई। मेरे ना और बड़ी छाती। लव पूर्ण भगत पे, पूर्ण भगत के दोष लाग री, हाँ। पाप रूप गाती। ऊँट क्यों तले पड़ी मेरी नाड़, मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोलना चाहती। अंधेरे पुकार महल में, दीवाना गाती उठ क्यों चले पड़ी मेरी ना। आखिरी बार कह रहा हूँ रानी, या तो तू रंग महल में चली जा चुपचाप, इस बात को यहीं दबा दे। दबा दे महाराज। मेरा इकलौता बेटा है। अरे अब ये दबने वाली नहीं महाराज, मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ। मैं फैसला चाहती हूँ, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी, मैं यहीं मरूंगी, यहीं। रानी। और मेरी गैल ये टुंडा मरेगा। अरे तू मर जाएगी तो मेरा जी के क्या होगा? अरे मैं तुझसे बहुत प्रेम करता हूँ। तेरे धोरे तो एक और रानी है, जा उसके धोरे मजे ले तू। नहीं, नहीं। तेरा बेटा तो यहाँ मजे ले रहा है। रानी, तुझसे अधिक प्रेम है मेरा। प्रेम? हाँ। तू ना करता टट्टू भी प्रेम। रानी, मेरा इकलौता बेटा है, अगर तेरे कहने से मैं उसको सजा, अच्छा, आजा चल, सजा दूंगा उसको, मैं थप्पड़ मारूंगा। थप्पड़? ओहो, थप्पड़, थप्पड़ मार देगा, इतना बड़ा कांड कर गया वो, तू थप्पड़ मार देगा। मैं उसको 1 महीने की जेल कर दूंगा। 1 महीने की कुछ ना हो, वो सांड फिर आ जाएगा खुल के सरकारी। तो मन्ने भुगतना पड़ेगा वो। रानी, अगर तू शांत हो जा, तेरे हाथ जोड़ता हूँ। शांत नहीं हो सकती महाराज, मेरा खून खौल रहा है महाराज। अरे तो मैं क्या करूं? उसको महाराज ऐसी सजा दे जो उसकी रूह भी कांप जाए महाराज, रूह सात पीढ़ी तक याद रहे। के सजा दूं? कि माँ के साथ में गलत करने का क्या नतीजा होता है। रानी, तू शांत क्यों करोगी मेरी माँ? शांत क्यों करूं? के करूं, के सजा दूं? महाराज। हाँ। उसको ऐसी सजा दे। अरे कैसी दूं? ऐसी सजा दे जो मुझे जीवन में कभी दिखाई ना दे। आजा, एक काम करना, तू उसके 10 जूती मार लेना। और जूती? मेरा इकलौता बेटा है, ध्यान दे थोड़ा सा। अच्छा। हाँ। हाँ, बेटा तो लोता है, लुगाई तो दो दो ले रहा। एक मर जाएगी तो कोई बात नहीं, दूसरी तैयार है पीछे। रानी, बार बार इसी बात को कहेगी तो देख, तेरे से अधिक प्रेम करता हूँ, और नहीं तो मैं दूसरे ब्याह कर लूँ। अरे उसे मरवा दे, मरवा। उसने तेरी लुगाई पे हाथ डाला। मतलब इकलौते बेटे को मरवा दूं? हाँ। रानी, देश दुनिया क्या कहेगी? क्या कहेगी महाराज? वाह वाह करेगी तेरी कि देख क्या करा इसने। अगर और तूने क्या किया फिर? ना मरवाऊं तो? तो मैं मरूंगी महाराज। नहीं रानी, ऐसा मैं मरूंगी। ऐसा मत कर। इसकी गैल में खड़ा हो जा, चल। रानी, ऐसा मत आजा। कर। रानी, ना, ना। ना। और कह लख्मीचंद रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। मैं ईब खोल के गेरूंगी सर कुंदी के नाले, कुंदी के नाले। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे सुत पूरणमल ने आगे। ले भाई मौका। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे सुत पूरणमल ने आग बाल दी गेर के बाती। लव इसे भगत के दोष री तू, हाँ। क्यों ना शर्माती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतारी, तेरे से बोला ना चाहती। अंधेरे गुफा रे महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार।